तो हेलो गाइस, जय माताजी री। पहली कोई है कि सा हमें तो जमिया ने तो बुलावे कोनी, न कोई दाखल अड़े हुए कोनी। सा पहली कोई है कि जमाई आता जण हालियों ने हाहुओं ने बुलावते ने कोगत घणे करते। तो सा जमाई सा आया जण मोयले दाखल हुआ तो हालियों के सा बेनोई गादकियो ढालो। पछे बेनोई सा गादकियो ढालता जो कहता कि गादी आई गुजरात मां, सीट आणी अजमेर, फूंदा लागा मेड़तिये, मोती जैसलमेर, हीरे पन्ने हद जड़ी, गादी आई माणक लाल री, गादी आई मरवल चौक री, गादी गई गादी, गादी का गदरा, रेशम का पूला, बराजो साहिलड़ी और सदा सुरंग का ढूला। पछे कहते सा गादके ढालिया तो सा हमें ढोलके ही देवो। पहली ढोलकी घणी रमते, हमें तो पढ़ाई है। तो जमाई सा कहता के जोधोणे मो खतरी आयो, खतरी पग मो खोड़ो, ढाल भरी ढोली लायो, रमण वाली तेड़ो। जाणे बारे कोई हाहुआ बैठोड़ो तो कहते सा मारे तीर्थे जावा, दीड़की डोंगरकी देवो। तो कहता, जेसोणे मां जंदो आयो, जंदे मारी फांग, एरा पड़ी दीड़की ने पेरा पड़ी डोंग। तो पहले कहता के सा रोटे जीमते जणे कहता के सा बाजोट बादोड़ सा खोलो। जणे कहता के बाड़मेर रो बाजोटियो, घड़ियो घाट सु घाट, घड़ियो जो बण्यो नी बण्यो पीले पाट, पाटे पाटे घूघरा, शौखे शौखे हार, साला जो सूखड़ा, सासू जो ज्वार, बराजो साहिलड़ियों, हेके कम हजार। तो सा किने वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक करया।